औरत कहती राजा जी अरे पिया परदेसी हमरो बड़ी कूदत है इनके के पिया बना के कहीं ना गाना में बाबू हमार 1000 बरिस रहुआ जी आ घर परिवार में मंगल के बारिश के भगवान से यह शुभकामना करब हम यही बबुआ के जनेऊ बा और और जनेऊ भइल बा बियाहो में बोलाब कि ना हमनी के दोनों आदमी के बोलाब बियाहो में बोलावे के बा ये बात ध्यान से हम जियब तो हम अबे करब आय आपके तो भाई आइल अनिवार्य बा। अच्छा मर जाए तो हम आके चल जाए औरत कहतरी अरे पिया परदेसिया हमरो आर सुंदर सुरतिया ई रतिया कटते नइखे काये गोलू बाबू जान हमर मार के छोड़बो का आनंद होता आनंद होता न गावे में आनंद होता पिया परा देसिया के मारब की पता रहिए जोई यो आर सुंदर सुरतिया रतिया कटते नइखे काहे काहे अखिया से रोल तो अखिया से अरे हटे ना सुरतिया रतिया कटते नइखे अखिया से हटे ना रतिया रतिया कटते नइखे हाय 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 पिया परदेसिया पिया परदेसिया पिया परदेसिया रे मरो जवाब नहीं है सुरतिया रतिया कटते ओढ़ के कहूं कि ना आखिया से हटे ना सुरतिया रतिया कटते अखिया से हटे ना सुरतिया रतिया अखिया से हटना सुरतिया हम भूल गए रे हर बार मगर तेरा प्यार नहीं भूले हम भूल गए रे हर बार मगर तेरा प्यार नहीं भूले
साहब पत्नी अपना पति से कहतरी के राजा जी क्या जहिया सरवा गाँव ना करा के गई अभी नु भाई हमारे एको दिन निमन नहीं खेल लागत घरे का है एक करे जा कामना करा के राजा घर बैठवला आई हमरा पूर्वी पर खुश होके हमरा जज साहब की ओर से जो साहब की तरफ से वहाँ के पत्नी के तरफ से हजारों हजार का आशीर्वाद आयल सुहाग बना रहे भगवान से यह शुभकामना रही तो तू कामना करा के राजा घरे बाई खाला घरे बाई ए बलमुआ का हो यदि तू घरे ना आइब तो हम का करब हाँ नहीं आइब घरे हे बलमुआ नहीं अइब घरे नहीं अइब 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 नहीं आइब घरे तो जहर खा के मर जाबे करे जा कोनो दिक्कत नहीं है ना तो हमारी इज्जत चाहत तू जल्दी चली आवा अच्छा अच्छा बोला जहर खइबे तो हम फंस जाई नहीं आइब घरे मरब आरे डालिए के फंसिया रतिया कोटते नहीं आँखिया से हटना रतिया रतिया कोटते हैं नहीं के अरे गवन करवला पिया हो घरे बैठवला गवन करवला पिया हो घरे बैठवला अपन कबैला राजा हो पूर्वी बनी दिया अपन कबैला पिया हो पूर्वी अखिया से हटना सुरतिया अखिया से हटना सुरतिया और कहा जियो पहलवान वाह वाह ये हम वीडियो में देखले रहनी सही बात और का से कहतरी लोग हंसता नैहर के लोग का है ऐसन मरद बा इतना दिन गाँव ना करा के बाहर गई नान बार ना भइल लोग हंसी ना मरद ऐसन बा मेहरारू कैसन बिया तो लोग हंसी ना ए राजा जी खेत कितनो लमहर रहेला लेकिन जोते खातिर फार हथौड़े रहेला अब दोस्त मन बा हमरा के राजा जी न बोलो संगही के सखी सब भइली लारा कोरिया संगही के साखी संगही के साखी संगही के हे राजा जी ये राजा जी अब हिले कुवार जस जिया जिया बानिए सवारिया बानिए सवारिया
कैसे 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 गांव भर के ताना ए बोलो गांव भर के ताना लोग आरे मारेली सहेलिया रतिया कोटते नहीं है। गाँव भर के ताना सब मरली सहेलिया रतिया कटते नहीं खे लोग ताना मरता बर्दाश्त नहीं करता हमरा आ जा राजा जी तार हाथ जोड़ता नहीं गाँव भर के ताना लोग बोला गोइनी आ गोइनी महाराज से बोलो ली सहेलिया रतिया कोटते नहीं खे अरे रतिया कटते नहीं खे तो खिया से बोलो आ गोइनी महाराज से बोलो हाँ खुश हो जा खुश हो जा आ गई रे बाहर से राजा जी हाँ उहे हवे ठीक ठाक बानी नु तारा खातिर हम ठेकुआ लेके आइल बानी खइबू ठीक बा राजा जी बड़ा खुशी के बात बरो आ गई तो चलो बाबू चौकी में चलो लोगे अरे वो बाहर में का करत रहनी हो बाहरा में जब हम गई रही तो तू का जल्लू कि मैंने हम वजह जाके डीएसपी थोड़े भइलो चौगुन कैसे चली जाए ए राजा जी बाहरा में डीएसपी की नौकरी ना रहलो तो का करत रहनी है रउआ 2-4 किलो आटा लेकर रोज सानत रही हाँ वही में तार परिवार सानत रही सही बात आही ये दादा आही ये करम घरे रउआ रहीती दुआर बहती जनती की करे जे हमर रुपये बाहर तर आए अतना तार बाबूजी निमन खोजले रहले हाँ हमर बाबूजी खराब थोड़े खोजले अरे बाड़े की अखियां से तो अखिया से जाई का फे अरे हटना जाई। सुरतिया ओ ना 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 मत जाए तो अखिया से अरे हटना सुरतिया रति अखियां से अतना नजरिया बहुत सुंदर मजा आ गई देखी पचहड़िया सुन परदेसिया तोहरी अरे काहे भइल दूर गतिया रतिया कटते नहीं खे दिया दिया अखिया से अखिया से हटना सुरतिया रतिया कटते नहीं खे अखिया से हटना सुरतिया रतिया कटते अखिया से हटना सुरतिया रतिया कटते अखिया से हटना सुरतिया रतिया कटते नहीं खे